जय धर्मेस, एन चितरंजन उराँव। दगा आलर कभी भी सगा मल मन्नर, ई चौथा भागेन तेंगा कालदन। अरे दगा आलर के बारे नू एन तीन ठो वीडियो कमचकन और तिंकन। दगा आलर गा दगा आलर मन्नर, आर कभी भी निंग्है एंग्है हितैषी मल मना सकनर। आर हितैषी कभी मल मनोर, आर जब भी मौका ख़क्खरा तब दगा और दगा चिओर दिम। आर गा चिओर से चिओर दिम। लेकिन एन ओन्टा इस प्रकार की बात तेंगना गे इन्ना प्रयास नना लगदन का आर गा दगा चिअनर से दगा चिअनर दिम। लेकिन कभी कभी एन खुद भी एंग्है कत्था गने, एंग्है विचार गने, एंग्है मन गने और एंग्है हरकत गने कभी कभी एन खुद भी अपने ख़ेक्खा गने दगा चिचिचदन। अपने ख़ेक्खा गने दगा चिचिचदन। इदी के मायने अख़ना की समझरना की कोशिश नना कि एन एकासे सोच और एकासे विचार के अनुसार बआ लगदन। थोड़ा सा निमा गे समझरना नू दिक्कत मनो। एरा दगा एकासे चिआलदत, नाम अख़ालदत दूसरा गही दगा नू नमा गे बछरना चाही। लेकिन कभी कभी इदिन हूँ गौर नना ऐसा के मला कि एन खुद ही अपना खेड्डे नू टोंगे चलवा लगदन। मतलब खुद भी कभी कभी नाम दगा नन्दत। एकासे तेंगो, इस प्रकार गही नाम दगा चिदत का इन्ना नमा गे लगातार आगे बढ़रआ गे नाम खुद भी इस प्रकार के काम नन्ना चाहिए ताकि नमा गे खुद अपन गे अच्छा और अच्छा मनते काना चाहिए। लेकिन अब इन्ना रअदत कादत कि नाम खुद भी अंदर नू दाग चिअना वाला विचारन लगातार नन्नुम रअदत। और एकासे विचार मनी अन्नेम, अन्नेम ही बुद्धि मनी। तो विचार नम्हा गे बहुत अच्छा नना गे अच्छा अड्डा नू बरना चाहिए और अच्छा सोचना चाहिए, अच्छा विचार नना चाहिए। इसीलिए थोड़ा सा चिंतन नना ऐसन गा मला कि दुनिया नू बहुत सारे दगा चिऊ आलर रअनर, आर ती बछरना भी इतना आसान मला, लेकिन कहीं नहीं कहीं आर मइय्याँ तुरंत विश्वास ननर कि एन अपना खुद ही दगा नन्ना चिदन, अपना जिंदगी नू खुद दगा नन्ना चिदन। एन हूँ नेकानुम धोखा गा मल चिआ लगदन, नेकानुम एन परेशान गा मना लगदन, नेकानुम ठका गा मल लगदन। एन्देरगे कि अगर नीन या एन अगर नेकानुम धोखा चिआ लगदन, नेकानुम दगा चिआ लगदन, तो दगा चीज जो निंग्है नंजुका रई, ई नंजुका काम गही परिणाम गा निंग्है ख़क्खरो दिम ख़क्खरो, मल ख़क्खरो से बात मल्ला। बअनर कि जैसा करनी वैसा भरनी। तो एकासे नीन नंजका ते अन्ने निंगा गे परिणाम ख़क्खरना, ख़क्खरना बरई। इसीलिए अपना खुद नू दगासिर अमा बना। और निंग्है दगा के साथ साथ निंग्है जो परिवार नू ख़द्दर रअनर, आ दगा चिच्चका पैसा गने उन्नर, मोख़नर, कपड़ा, लता, तो आर गही मइय्याँ निंग्है जो दगा रई, आ दगा के परिणाम आर मइय्याँ हूँ चली काली। तो देर सबेर इन्ना आ दगा गही निंगा गे अदिगही परिणाम ख़क्खरना, ख़क्खरना रई। इत्तु तो बछरना मुश्किल रई। धर्मेस हुरमी अड्डा नू रअस, हुरमिन एरा लक्कर रअस, हुरमिन अख़ा लक्कर रअस, आस ती बछरना बहुत मुश्किल रई, बछरआ पोल्लोत, बहुत मुश्किल रई। इदिन अख़ा तो खुद अपने आप नू ओन्टा दगासिर अमा मना। अगर दगासिर मना लगदय तो सम्हरा, जिंदगी नू बहुत ज्यादा निंगा गे ओक्का इला और ओना मोख़ा गे बहुत ज्यादा जरूरत मल्ला। ना फालतू बेकार की चीज नू नाम फसदत कादत, और चाही, और चाही, और चाही, और बग्गे चाही, और बग्गे चाही, एन्ने चीज नू नाम कड़बड़दत कादत। तो एन बआ चाहोन कि निंग्है दगा चिच्चका पैसा ती नीन गा दोषित मना दिम लगदय, नीन गलत नना दिम लगदय, इदी गही परिणाम ख़क्खरो से ख़क्खरो दिम, लेकिन इदी गही परिणाम निंग्है ख़द्द ख़र्रर गे हूँ ख़क्खरो। अमके ओथरा। एन्देर बआ लगदन, निंग्है ख़द्द ख़र्रर गही ख़क्खरो, निंग्है आली गही ख़क्खरो, चाहे इन्ना ख़क्खरो, चाहे लेला ख़क्खरो, चाहे होरभरे ख़क्खरो, निंग्है चतुराई और निंग्है जो दगा चिअना गही आदत रई, आ आदतन ठीक नना। बहुत जरूरी ठीक नन्ना। अगर नीन और एन ठीक नन्ना के प्रयास ननोत और दगा आलर ती बछरना के साथ साथ नू एन कहीं दगा नेकान नू गुमान चिआ लगदन, इय्या हूँ अख़ना की जरूरत रई। तो एन इन्दम बअर की इन्ना जो चौथा भाग रई, ई चौथा भागन एन मुंजा लगदन और ई भाग नू एन बआ चाहोन कि दगा चिआ आलर ती नमा गे बछरना जरूरी रई और खुद भी दगा नेकानुम मल्ला चिअना। इन्दम बअर की अपना कत्थन मुंजा लगदन। जय धर्मेस।